कोंकणी बायबल क्विजाक स्वागत. म्हजें नांव फेल्सी. तुमच्यो सापी कमेंट बॉक्सांत टायप करून आमकां तिळशिया. तर आतां क्विज सुरू करया. पयलो सवाल. जेजूक घातान पाराधीन केल्लो शिस कोण? पेद्रू, जुदास, जुआंव, आंद्रे. सारकी जाप जुदास. दुसरें सवाल. जेजूच्या मोगाचो शिस कोण? जुआंव, मातेव, पेद्रू, जुदास. सारकी जाप जुआंव. तिसरें सवाल. तूं खडाप म्हणून जेजून खंयच्या शिसाक आपयलें? बार्तेलेमेव, जाकोब, पेद्रू, जुदास. सारकी जाप पेद्रू. चौथे सवाल. सरय म्हज्या बकऱ्यांक म्हणून जेजून खंयच्या शिसाक सांगलें? पेद्रू, जुआंव, लूक, जुदास. सारकी जाप पेद्रू. पांचवें सवाल. दुबावी शिस कोण? जुदास, तोमास, जाकोब, फिलिप. सारकी जाप तोमास. सवें सवाल. जेजूक 3 फावटी नेगार केल्लो शिस कोण? फिलिप, जुदास, आंद्रे, पेद्रू. सारकी जाप पेद्रू. देव बरें करूं.